माघ महिनाया 1 गते घ्यःचाकु संल्हु हनेगु तजिलजि दु। माघे संक्रान्ति नं धाइगु थुकुन्हु विशेष यानाः घ्यःचाकु नइगु खः। नेवाःतय्सं घ्यःचाकु संल्हु नखः धकाः हनाच्वंगु दिं थारुतय् धाःसा माघी पर्व धकाः हनेगु चलन दु। उकिं थुगुसीनिसें सरकारं सार्वजनिक बिदा नं ब्यूगु खः। नेवाःतय्सं अप्वः धइथें नखःचखः चन्द्रमासया तिथिकथं हनीगु खःसा घ्यःचाकु संल्हु धाःसा सूर्यमासकथं हनावयाच्वंगु दु। अथे खःसां चन्द्रमा व सूर्य नितांया स्वापू थुगु नखःलिसे दु। थुगु दिं सूर्यं धनु राशियात त्वःताः मकर राशि दुहां वनी धायेबलय् सूर्य उत्तरपाखें न्ह्याइगु जुयाः सूर्य उत्तरायण धकाः नं धायेगु चलन दु। थुगु दिंनिसें चास्वयां न्हि ताःहाकः जुइसा ख्वाउँसे व खिउँसे च्वंगु म्हो जुयाः सूर्यया जः थिनाः बुलुं चिकुला क्वचायाः ताल्ला न्ह्याइ। उकिं थुगु इलय् विशेष यानाः म्हयात माःगु पौष्टिक तत्वकथं घ्यःचाकु, तरुं, पलः, लाभा, हाम्वःया लड्डु वा तःलाः सन्या तयाः बजि नयेगु चलन नं दुसा सुथय् म्वःल्हुयाः थः स्वयां थकालिपिनिगु ल्हातं चिकं तयेगु चलन नं दु। माघंनिसें श्रावण तक सूर्य उत्तरय् लाइगु जुयाः थ्व खुलायात उत्तरायण धाइगु खःसा थुगु दिंयात वैदिक शास्त्रकथं पवित्र दिंया रूपय् नं कयातःगु दु। उकिं नं थुगु दिं खुन्हु दान धर्म व जप पुजापाठ यात धाःसा मेगु इलय् स्वयाः अप्वः पुण्य लाइगु धार्मिक भलसा दु। थुखुन्हु स्वनिगःया थीथी थासय् वनाः पुजापाठ व दान धर्म यायेगु व थः मदये धुंकूपिं मां अबुया नामं सिरादान बीगु नं चलन दु।